तू के सोचे बूढ़ी, तन्ने कोई दिखदा कोनी? मैं देखण लाग रही हूँ। वो तो पाकी पड़ी कि के सब्जी बना, काणी भी पड़ी। अच्छा, बूढ़ी ने उरे बाडा धर राख्या है। मैं भी सोचूं, रोज कांड कौन कर जा। दिहाड़ी तो भरां हम, अर सब्जी खा जाइया। ये तो सारी खराब हुई पड़ी है। ये देखो, वो काची काची बेल दिखे। ये सही है बेल। हाँ, या काची काची सही है। इसकी बनाई सब्जी। एक और है, या और ले ले। बुढ़ी, के बात है? तन्ने तो जी काढ दिया था। जी काढ देना तो इसी फूल की वो कोनी रहण दे। ये के बात है, घिया तोड़ ली तन्ने? किस तै पूछ की तोड़ी है? ए बारण घिया है। सै तो घिया है, मन्ने भी बेरा है। फिर तन्ने नु बेरा है कितने ध्याड़े तो बोई जाए है। तेरा के बिगड़्या, तन्ने तो पटक दे ही तोड़ ली। आए, तू इतनी गुस्सा में हो रही, इनने कौन पूछा है? डांगर भी कोन खांदे इनने। डांगर तो इनने खावे कोनी, फिर तू क्यों डोके लेण आई थी? किस तै पूछ की तोड़ी तन्ने या घिया? ये फिर क्या जुल्म हो गया? अरे इतनी फालतू तो बोला ना। अच्छा, जुल्म भी कोनी होया? म्हारे खेत में आके मेरे सर पर चढ़ा तू। क्या हो गया? गाधा सींग फंसा रही है। सींग फंसाना नु बता, मैंने सोचू रोज के रोज घिया टूटी भाव नुकसान हो रहा, कौन करे? आज तो रंगे हाथ पकड़ ली। ए, फालतू नहीं बोल जाएगी, मैंने ताजे तोड़ी थी, मैं क्या हाथ तोड़? फालतू, एक तो चोरी करो, ऊपर तो सीना चोरी। अच्छा रे, दोनों लोग लुगाइयां की एक के बात है? बात है, मैं तन्ने जानता कोन ताई। जानता होगा, फिर? ताई पहली कद थारा खेत में आई थी? इसे स्वाद भावा ना तो रुपये ला के ल्याया करो मंडी में तै। ओहो, स्वाद भाना, खावांगे तो ल्यावा भी के। थारा मांगण आई थी। नो बता, तू पाछे दत बड़ी है क्यों म्हारे खेत में? क्यों पाछे तो ने के बारे गेट बंद था, देश आवा जावा है, अक परदेसी हो। देश आवा जावा, म्हारे पे पूछ की बड़ा अगले, लेना हो तो मोल लेके जा, तेरा ढाल कोई नो चोरी करके ले जा। पूछ लेंदी, दिखी है कोन तू मन्ने, देखा था मन्ने चुगरदा। फिर तो तोड़ ले जाएगी, नहीं दिखेगा तो। अरे भाई, खाणी पीणी चीज सा। खाणी पीणी चीज सा तो फ्री में तोड़न दे, हम बेवकूफ सा, इसमें 70,000 रुपये किला ठेका ले रखा यो। अरे 70,000 रुपये किला ले रखा तो के है, फायदा भी तू उठावेगा इसका। फायदा थारे बरगे ठाण दे दे ना, इब नु बताए तोड़ की थारे बरगे ले जाएंगे मंडी में, क्या गिर के आवांगे हम। ए, ये राम ने सारी कहानी बना दी। थाने इस बात का के बेरा ताई, ये कुकर पैदा हुआ है। सारी रात उरे, दिन रात उरे खेत में पड़्या रहना पड़ा है, सारी रात सापां की मुंडी फोड़नी पड़ा है। शकल देख मेरी के हो रही है। रे फिर सारी ये दुनिया करा खेती, तू के जोर करा है? फिर तू इतना जोर ला रही, एक तो म्हारे तो चोरी करा है, ऊपर तो म्हारे सर पकड़े, पकड़ बांह इसकी, कर खाण पीण की चीजां की चोरी कोनी करती, हैं? अरे तुम्हें तो शर्म आनी चाहिए। न्यू कहना चाहिए था, ताई ले जाए, सब्जी ला रखी है। ताई ये ले ला रखी है। न्यू बता, जब न्यू बंडल लग गया ना, मैं तो 70,000 तो ठेका पूरा करके देना, और जो फसल के ऊपर ला रखा वो। ओहो, खाया पिया तो टोटा कोनी आया करता, तारी तो नीत माड़ी है, जदे भगवान ने एक काणी कर दी। तेरी है नीत साबत, मंडी में जाया कर बेरा पटे। ओ, मंडी में तो हमें जाओ, और देश कोन जांदा? 80 रुपये किलो री घिया, मंडी में जाके लेके देख, ए, 10 रुपये किलो रोदी फिरा है। क्यों माथा मारा है तो इसने? 100 रुपये दे, 1000 रुपये सग ले दिए। ओ, सनी मैं इतनी तो पकड़ के बांह मारूं बगा के। लो बोल, तू मार के देख। जाता है ना, उरा गमी में भी दिख गई ना, तेरे पंजिया ने काट करूंगी, आगे नो ले। जमी है ना, तमने मोल कोन ले रखी, सरकारी आगे खेतां की भी है। जमीन दे रखी बराबर में। हाँ, ये जमीन दे रखी है। किल्ले तो तमे ठेका ले हो, तन्ने कौन सी जमीन दे दी? हाँ? इब का तमने ले रखे, आगे कोई और बोलेगा, ए, ताई तो न्यू तोड़ेगी सब्जी। फ्री में ले, हाँ, छाती पाड़ के रुपये दे, हाँ। ओहो, रुपये तू दे, फ्री में कौन देगा? इतनी क्यों सर पर चढ़ रही, पहले मन्ने नो बता दे तू। तो बरण की आए है, क्या सोना की ईंट काट ली थारे खेत में तो मन्ने? तू तो ऐसा ज्ञान करी जो खेत की मालकिन है तू है। तेरे बरगी ताई उरे एक एक दो दो तोड़न आली 20 आवा है, तन्ने दो घिया लागे, मेरी तो 10 किलो है। रहन दे, ए, बे घिया तोड़ी थी, लो भाई, चार पेड़ में हो रहे हो। चल। एक तुमने हाथ ना ला भाई, कोई जरूरत नहीं है। निकल बाहर। ले मैं लाऊंगी, चल। अगर धक्के मार की कोई जरूरत नहीं है। खेत में नहीं दिख जाएगी। हाँ, दिख जाएगी। ए, न्यू आऊंगी, पानी लेना आऊंगी, नलका पर रोज आवांगे। नलका भी मारा है, थोड़ा थले का हाथ लगा के दिखाइए। आ गया पानी लेने। एक तो चोरी करे ऊपर तै। जब मन्ने नो बेरा होंदा है, मन्ने देखी ध्यान दिया कि खेत में जाके घिया तोड़ेगी, मैं बड़ने कोन दूं। तो उरा रुखा रखा कर। सारा दिन उरा खेत में कर रहूं। इसे घाम पड़ा, घरां भी धंधा होंदा होगा कि मैं। वो बाल्टी थी मेरी, वो बेरा नी कड़ै गई। हाँ, ओए बेवती। आ देख राखी है। भर लिया के? भर लिया माँ, तो किसी बिरड़ बिरड़ करती आण लाग रही है। ए बिरड़ बिरड़ के लोग सब्जी ला तो ले हैं, फिर घमंड हो जा है। किसका घमंड हो गया? किसका गेला लड़ाई? हाँ, मंजी तो आई बू थी, हाँ? सुणा मेरे पे, दो उडण उडण की तोड़ ली लोग लुगाइयां नै, कास मिचा दी। फिर माँ क्यों तोड़े थी? तेरे बेटे ने कह के मंडी में तै नी मंगा ल्या रे। वो भी तो सड़ा है ये, गधे भी कोन खांदे। की कोन के तोड़ सुण के नहीं बुरा की फेर लगी बरड़ बरड़ करने। मैं बुराई करे। हम सासू बहू बोलां, बीच में नहीं बोल जाएगी। तेरी हिम्मत कुकर होगी मेरी सासू का धक्का मारण की? नू बताओ भला, तेरी सासू की हिम्मत कुकर होगी म्हारे खेत में बड़न की? ले। वा तो मेरी सासू। तू चाला ही नहीं कर रही है। ले, के सलाह कर रहे? अरे तो तू खेत में खड़ी। लुगाई तो बोल। म्हारे पे तू एंडी भाग रही। लुगाई तो बोल पड़्या करे, तू भी लुगाई आगे लड़े, लुगाई बरगा हो गया। जद की सुणन ला रहती, तू म्हारे पे एंडी भाग रही, म्हारे खेत में खड़ी। एंडी भाग रही, के कह दिया? खड़े तो अड़गमे में खड़े हैं, खेत में खड़ा सै। मेरी बात सुन ले, तले दो डेक्सा मार मुद्दा। ओ, हाथ लगा के दिखा। ले, बुड्ढी रही है बहू। जा उरे मान ले, दिख गी नी मन्ने अटकन अटकन, तेरी पिंडियां नै छांगूंगा। म्हारा डेक्सा का तो हाथ लगा के देख, हैं? सासू म्हारे खेत में बड़गी, नू बता, तने घिया किसी तोड़ ली? क्यों? क्यूकर तोड़ी तने घिया? फिर घिया के लिया? जरूरत कोनी म्हारे नलका पर पाणी भरण की, ना ठाकी ना उधर चल दियो ले, अगर ना दोनों सासू बहू भाज दी दिखोगी। मैं तो मखा कोई बात नहीं। मेरी बात सुन ले, नलका खेत आला का है, हाँ? ए, माड़ी नीत की, आजकल तो लोग प्यो भी लावा है, धर्म होवे, पुण्य होवे, बड़े बड़े पानी की दादिया। अच्छे आदमी खातर लागे है, थारे बरगे चोरां खातर कोन लागदा। लो। अरे, तेरा क्या चोर लिया? हमने क्या डाका मार लिया? हम ही पकड़ ली, फिर भी एंडी बन रही है। अरे, दो माणसां का बात जाऊंगी ना, तेरे में थूकेंगे, नुकेंगे, के सब्जी, के सब्जी की बात। तू क्यों इनका गेला थोक बेलो होवे? हाँ। आज खेत आला तो दो आदमी जद कहोगे, जब तू पूछ की ना तोड़ की लेंदी ना, तो तने अच्छी बताओ रे। ओ, पूछण में ही मैं थारा पर शान करवाऊंगी। 10 घिया तो तोड़ के ओड़े गेरे, पक्की है, कच्ची है, पक्की है, कच्ची, कितना नुकसान करे। मैं तोड़ के गेरा, क्यों मेरे सिर लाओ होता लो, झूठ बोला, कीड़े पड़ेंगे। माँ, तो तेरी गलती मानू हूँ, तने क्या जरूरत थी इनका खेत में बड़न की? अरे इसे के तो दर्शन भी माड़े। मेरी बात सुन ले, जनी फालतू बोलण की तो जरूरत कोनी, नी सासू बहू ते भाजदी भूंडी लागोगी। भूंडा तो तू लागेगा भाजदा, जाम थाने में जाके खड़ी होगी नी, तो जमानत भी कोनी होगी, इसा हाल करवा देंगे। तेरे बरगी बेहूदी रहन और कर के सका है यार, के थाने की धमकी दे तू? ओड़े भी माणस है बैठा है, कौन डर दे? तेरे पानी की मैं पुंजड़ पड़ा जाओ, पड़ा लिए मेरा। अरे सासू बहू और तक खांच दे, नी पिंडिया पे वो काम ची आऊंगी, बहुत देर होगी थारी सुणते ने मने। अरे, के काम ची मान की बात करे है? मेरा भतीज ना टांग पर टांग धर के पाड़ दूंगी। कदे फालतू सोच रहे हो, मन्ने भी मेरा कह दे, दिन में तारे दिखवा दूंगी। दोनों करिए, दिन में तारे दिखवा दिए, इब तो यो पानी खिंडाया था। ओए। चाबी ठा ले। ओए। इधर रख दे, दिन में तारा। अरे, रख दे लो, ले। अरे, चल, के गलत माथा मारना। मैं इनको फालतू हाथ नहीं ला देगी। मारे सिस्टम छीट। चल, आगे ले। भूल जाए, देखता था तेरा को। हाथ लगाने की जरूरत कोनी ना। ए, तुम तो देखता भी दोगे, एक के दो दोगे, पंचायत में हाथ जुड़वाऊंगी। जा, जा, कर लिए गाम इकट्ठा। बब्बर की सरपंच दरवाया ना तो म्हारा भी नाम बदल। मामला कहाँ भूखे, भूखे आप आनी है, जानिया के देखते भी खुश है। और यो फैसला तो पंचायत में होगा। आ जाए, हाथ जुड़वाऊंगी इनके। संदरपाल। हाँ माँ। 100-150 रुपये पड़े हो तो दिए बेटा। पड़े तो है माँ, के करेगी? अरे चाहण लाग जे, ये गाल में आ जे, छोटे छोटे आइटम से बेचण आले, अरे 20-30 के हो, वो ले लूंगी। तो एक बात बता माँ मने, मने तेरे ते परसों 2000 रुपये दिए थे, वे कित गए? ओहो, गए किते कोनी, पहलड़िया ने गिणान लाग जा है, जहाँ थे कड़े है मेरे धोरे। गिणवांदा कोनी माँ, वे भी मने बर्तन खातर दिए थे। बर्तन खातर तो दिए थे, वो 500-500 के हैं, न्यू है, और घणे करारे हैं, मेरे तो खुलाण ने जी कोनी करता भाई, धरे पड़े हैं। एक बात बता माँ, 500 का है। हाँ। आज ने तड़के खुलवाना पड़ेगा, वो लिकड़े तो अपने घर ते गए। धरे ही इतने धरे रहेंगे, क्यों खुलवाना पड़ेगा? जो 100-150 में काम चाल रहा है, तो मेरे धोरे धरे, मेरे हुए। एक बात तो है माँ। हाँ। मानू मैं तने गरीबी देख राखी है, पर इब तो अपना भगवान की दया तै बढ़िया जुगाड़ है। फिर जुगाड़ है तो इब न्यू तूड़ी सी फूक द्या, उड़ा द्या। तूड़ी सी फूकने की कोन कहंदा, कहने का मतलब मेरा यो है, बे वे रुपये नी बरत लिया करे, छाती का लगा के ना टेक्या करे, क्या चाल कर लेगी? बेटा, मेरे पर घणे बरते कोन जांदे, हैं? Our new बता, मैं धरू हूँ, मेरे ना तो छोरी, ना थारे बुआ, ना मैं किसे पड़ोसियां के धरू हूँ ना, तो थारे धरे रह जाएंगे। मैं मरूंगी जद बरत लियो, मेरे कोनी बरते जांदे। तन्ने मेरे बटुए में नी 100-150 रुपये सुहांदे कोनी, कोई ना कोई बहाना करके मेरे धोरे जरूर लेनी। ओ हो हो, 100-150 की बात हो, कितनी बात सुना दी तने, हैं? सुणांदा कोन, तने ठीक कहूँ माँ। अरे यो नी, लोभ करना छोड़ दे तू। मैं भी छोड़ दे अपनी पुरानी आदत। रे, आदत कुकर छोड़ दूं? आदत के मेरी माड़ी है, हैं? अरे मैं लोभ ना करदी ना, तो बेटा यो ढूंढ कोनी बनना था। मान गया माँ, लोभ करना जरूरी है, पर इतना भी कोनी जितना तू कर रही है। अरे लोभ किस खातर कर रही हूँ? थारे खातर तो कर रही हूँ, मैं के छाती पे धर के ले जाऊँ? यही बात तो मैं तेरे ते कहूँ माँ, कुछ गैल नहीं जाणा। ओहो हो, अरे लोगां के बेटे इसे हैं चंद्रपाल, माँ कम खर्चा करया करो, माँ कम खाया करो। अरे एक तू है, माँ खर्चे फालतू करया करे। तो माँ तन्ने मैं ठीक कहण ला रहा हूँ, सारी उम्र तन्ने गरीबी में काट दी। इब सुख लेण का टेम आया था, इब भी तू बिचू बिचू लागी रहे है। कोई बात कोनी, तन्ने देणे हैं तो बता, और नहीं देणे तो बता। पीसे तो मैं ल्याऊंगी, 100-150 किसे पड़ोसन पै तै मांग ल्याऊंगी। हाँ, पड़ोसियां धोरे मांगण चली जाओगी, वो 500 वाले ना तुड़वाइए। वो कोनी तुड़वाण ना जी करता, घणे करारे हैं, और फिर तेरे पै लेके दूंगी पड़ोसन ने भी, ठीक है? लिकड़ दे मेरी गोज में तै। और किसकी गोज में तै? तेरे ते माँ चाहे कितना ही समझा ले, तेरे समझ में तो आणी कोनी। मन ना कहा, लोभी आप हो रहा, कितनी 500 देण ला रहा हूँ, अरे तन्ने कड़े जाण की जरूरत कोनी। आजा, लिकड़ आ थोड़ी। तेरा भी सिंगार ए कोनी हो घर में। आ जाए बे। के हो रहा? हूँ कल की मरी जागा, तगाजा कोन डटा तेरा भी, न्यू बेरा अगली काम लाग रही होगी। चालणा, चाल उरे, 12 बजा दिए, बता। चालणा है, मन्ने भी दिखा घाम हो रहा है, फिर बखत तो चाल रे। जद तो आप कोनी होक्के पाड़ी जागा उरे बैठा बैठा। टूम दुआ लो भाई, टूम। पॉलिश करवा लो भाई, टूम का। कर ले इब लड़ना स्टार्ट। एक जट्टा हो गया, इब तो कल की मारा था। या भी बड़ी टाइम पे धोखा दे है। बीस बकाली मना बिजली आली वा स्कूटी ले ले, तेल कोन घलाया होगा इसमें। तन्ने बड़ा बेरा है, तेल कोनी घलाया। बोल बाली इसके पाछे बैठ ले। यार रेल चाल लगी जब बैठूंगी, खड़ी पे बैठ के क्या करूं, धक्का मारूं के? या बात सही कही तन्ने, मार भी धक्का। अच्छी बोली बात करे तो, मैं धक्का मारूंगी तो उरे ठा के मन्ने लेके जाएगा तो स्कूटी की जगह। नू देख ले गर्मी कितनी पड़े है। मैं बिगड़ता है, थोड़ा मोटापा झड़ जाएगा, मार धक्का। मन्ने कही थी तन्ने, मैं रोई थी, ले आ जब मखा बिजली वाली स्कूटी ले ले। अच्छा, नई तो नई थी, कम रुपया में आ जा अर ना तेल घलाणा था। कोई पूछ लुगाई, इस पर अपना सही काम चला, सब्जी सब्जी आराम से धर के ले जाई जा, स्कूटी पर तू है, तू नोड़र। मन्ने तू के ला रहा है, नू बता दे एक बारी, पागल हूँ मैं? पागल क्यों है? पागल तो मन्ने बना रही है, मार धक्का। इसते बढ़िया तो मैं पाए चल जा। भाई, टूम दुआन ने टूम होनी भी तो चाहिए। क्यों मजाक करो भाई साहब, इतना बड़ा कर रहा, थारे टूम कोन पावा? भाई साहब, बड़ा मकान होने तै के हो है, स्कूटी में तेल इस पर घलदा नहीं हो, किसी टूम बनवाओ था। बहन जी, आप ये पहर रहे, जमा काली हो रही है, थोड़े रुपया में जमा साफ कर दूंगा इन्हें। वो तो करवा देना, मेरी जेब भी काली हो रही है, थोड़े रुपया में क्या कर दूंगा। अरे बावली हो रही है, इसी टूम साफ कराओगी, तेरी टूम में ना साफ कर देगा। भाई, इसी कोई बात कोनी। ओ मेरे भाई, हम कोनी करांदे, जा तेरा और देख ले घर। चल, तेरे कह गई थी, मार धक्का। धक्का तो मारया कोनी, जरा टूम साफ करा दे इसकी। 2 रुपये लान थोड़ी, इतना झिक्खी जागा आदमी। चल, अरे यार, छोड़ दिए मेरे करम। होगी, होगी, आजा। अरे बेटा, टूम इसी धो दे, ब्याह में पहर के जाओ, म्हारी म्हारी बहू चमके। भाई, चिंता ही ना करे, इनका इसा गहना लाऊंगा, हीरे की ढाल चमकेंगे। उठे। साफ हो ताई यो। अच्छा, यो मैल कट गया। हाँ। अच्छा। देख, इसमें देख और इसमें देख, चमकती होंगी। सच्ची कहो भाई, चमक तो गई। ताई, हाँ। एक काम तो कर दे, कितनी गर्मी हो रही है, नींबू पानी प्या दे। क्यों भाई, तू बटेऊ हो रहा है, हैं? तेरा काम कर रहा है, करण लाग रहा है, करके ना अगला घर देख है, गाला में नलके बतेरे हैं, ओड़े पी लिए पानी। ताई, नींबू पानी नहीं प्यांदी, फोका पानी तो प्या दे ठंडा। हाँ तो करा। अरे, अरे, तू ताई ने जमा ए बावली ला रहा के, इतने लाखां की टूम तेरे धोरे धर के, और मैं भीतर पानी लेने बिक जाऊं। ए ताई, इस जेठ के महीना में ना लोग प्याऊ लावे हैं, और तेरे पे एक गिलास पानी कोन पिया जांदा। अरे, लोग तो बेरा नी के के कर देंगे, तू तेरा वाला काम कर। ताई, मैं तो करने लाग रहा मेरा काम, ना प्याओ पानी। धुप गया तो ला। मैं दूसरी दे दे ताई। सही होगी के? सही होगी। ताला ना धरे भाई, सोना है इस पर धरे। ताई, या सूख जाएगी उड़े। अरे धरती में कदे धरया कोनी करती मैं तो। इनमें कोनी होता इसका। ले। ठीक हो गया। बन्ना के लिए बड़ा शरीर हैगी। अरे कौन से कौन से गाम में जाया करे? सारे गाम में जाऊँ ताई मैं तो। शहर में बिक जा। और के? अर तू कौन सा गाम का है? मैं तो दूर ही रह रहा हूँ ताई। अच्छा, अरे ब्याह रख्या कुंवारा? कुंवारा ही हूँ ताई मैं तो। ब्याह ही होयो है, बड़ा तेरा ब्याह कोनी करया रे तेरी माँ ने तक? कोनी ताई, पसंद ही नहीं आई कोई छोरी। अच्छा रे, हाँ, न्यू है भाई, आजकल हो जाए छोटे छोटे आंगे हो जाए। चल, अरे यो काम कुकर सीख्या, तू सुनारा का है? ताई, काम सीख रखा मैंने सुनार का तो। अच्छा। ले दूसरी और दे दे। ला। ले या दे। ताई। हाँ। इतनी तो होगी। हाँ। ये तो विश्वास हो गया होगा। ताई, कई बार होगी, जमा हलक सूख लिया, ल्या दे एक गिलास पानी। विश्वास नाम की भी किमे चीज होती होगी ताई। अरे इसे के बिंदोले खा के आ रहा है, जो तिसाया मरे है। तो जमा ए सांस कोन लेंदा, बालकां तै भूंडा हो रहा पसीना पसीना। अरे न्यू कहूँ ला, दो जोड़ी तो ये बाले हैं, अरे एक गुट्ठी है। ठीक सै। गेरूं किसमें? इसमें गेर दे, धो दूंगा इतना मैं। इनका तार तो दिए ना भाई किमे। किमे ले आऊं। ताई। देख, थोड़ी मैं स्याणी, तेरे वर्गी का नहीं देखी। सुमित, करते काम करा। हाँ। ले रे, पी ले पानी। हाय रे। इसे बात का डर था, वाए बन गई। हैं, बनू तू स्याणी, बना गया मन तो पागल। चंद्रपाल नै अर बहू नै बेरा पटेगा, वो तो मने जीने कोनी देंगे। माँ, यो पानी किसा किंड गया, क्या हो गया? ए, उसका बीज मरियो, भला कोनी भोगा वो। हे माँ, तू किसके बीज मारे है, के बात होगी? ए, होवे के था, उसका नाश जाइयो, ढेड का बीज मेरे कान काट गया। बनू तो थी स्याणी, अर बना गया भोली। ए भोली सी शिकल का, ए इतना स्याणा निकलिया, मैं तो न्यू कहूँ उसके कीड़े पड़ियो, वो बेऔलादा जाइयो, उसका नाश जाइयो। किसका माँ? बात तो बता दे, क्या होगी? ए होगी के पिंकी, तन्ने न्यू कोनी कहा था के माँ ब्याह में जाऊंगी, ये टूम दुआ ल्याइए। मन्ने न्यू सोच्या बेटी शहर में जाऊंगी, सुनार घणे रुपये लेवेगा। अरे वो हांडे था गाम में एक रुक्के मारता, तेरी आंख लाग रही थी, मखा क्यों ठाई सुत्ती पड़ी है। अर बेटी वो आड़े बैठ गया, मैं सारी टूम काढ ल्याई, मेरी भी तेरी भी। मखा ब्याह में सुथरी लागेगी। वो तो पहली कहता रहा, ताई पानी प्या दे। मखा कोनी भाई, तू टूम धो दे। फेर बोल्या, ताई जी लिकड़ा के टुआ सूख गया है, पानी लेण भी की थी, इतनी आण में फरार हो गया। टूम गई? और के गई? टूम के गई, मेरी तो जान ए गई है माँ बेटी। करम। तन्ने सारी काढ के ल्याणी क्या जरूरी थी? कम तै कम भीतरे तो पड़ी थी, मन्ने खा ले रे। ए, मैं सोची थोड़े से पीस्यां में धो देगा यो, सुथरी कर देगा, मन्ने के बेरा ठग। हाँ। गाड़ा न्यू हांडा यो। तन्ने न्यू बेरा है, गाल में का सारे ठगनिये हांडे हैं, फिर भी इतनी टुचमुंजी लुगाई है माँ। लुगाई तो देखी, पर तेरे तो तले तले जड़ का के रह गया हाथ। सारी उम्र का लोभ करोड़ा बेटी, मेरा तो सारा है तो ले गया, निकल गया लोभ मेरा तो। तेरा तो नी माँ, जमा तली में बैठ गए। हाँ? टूम भी थोड़े की कोन थी, 15-20 लाख की टूम थी। हाय, चंद्रपाल ने बेरा पटेगा, उसके भी धोखा लागेगा और मन्ने बेरा नी के के सुनावेगा ये। इब के करां न्यू तू बता दे, फिर आड़े थूर बन के बैठी हो, उसने कोसण तक के हो, न्यू बता दे, थाना में रिपोर्ट करवाओगी, कोनी करवावे? अरे भाई, नाम पुंजड़ नहीं जानदी, के नाम लिखवावांगे, वो तो नाम भी नहीं बताया। तो पूछा ही कोनी? पूछा तो बतेरा था, न्यू बोल्या मैं तो आड़े का ही हो, काम सीख रख्या। हे भगवान, मन्ने के बेरा, हाय। तेरे बेटे धोरे करूं फोन, उसने बुला, अरे, करेगा, डट। हे भगवान, कुकर के बने, ये तो घर में कलेश हो गया। हैं? देख मेरी के अकल मारी, 60 साल की बुढ़िया की। आए मन्ने सारी उम्र लोभ करया, और वो 1 मिनट में ले गया सत्यानाशी। मैं तो न्यू कहूँ, तेरा बेड़ा गर्क होइयो रे, म्हारा घर में कलेश हो गया, म्हारा सब किमे लूट के ले गया सत्यानाशी। हैं? यो काम सीख रख्या, इसी मीठी मीठी बात लावे, हैं? आए दिक्कत का तो न्यू लागे था। रोज मेरा सामना पा जा तो मैं उसके भी खोस ल्यूं, मेरी भी खोस ल्यूं। फिर पावेगा कड़े मेरा ना भोंके। थम न्यू बता दो, मन्ने ब्याह में जाणा था, मैं उड़े के पहर के जाऊंगी? पिंकी, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी और मन्ने माफ कर दे। माफ? माँ, किस किस गलती की माफी मांगेगी तू? हैं? थामने मैं इतनी कुछ भी बात बताई कोनी है। थाम माँ के कारनामे सुन लोगे ना, थाम कानां कै हाथ लगाओगे। और के खड्डे खोदे हैं माँ ने? बेटी, रहण दे। रहण क्यां तै दे माँ, आ तो सारी बात खुलनी चाहिए। छोटी छोटी चीजां खातर भी न्यू लोगां के ताने सुणने पड़े हैं, हैं? ओड़े नलका पै पाणी लेण गई, मंजी धर के तो घी आ तोड़ी, घी आवे तो 10 रुपया की कोनी, उसमें भी सुणा गे, हैं? जो दो आन्या का माणस कोनी हो, वो सुणा जा है। आए माँ, अरे या बात तन्ने लको करी। इतनी बेइज्जती करी उनने, डेगचा भी खोस लिया पाणी का, नलका पै तो पाणी भी कोनी भरण दिया। और रही बात रुपया की, संदूक में रुपये धरी राखेगी, 10-10 रुपये भी पड़ोसियां पै मांग मांग ल्यावे। इसा कोई पड़ोसी नहीं राख राख्या अक भाई इसका गेला तो बणा के चाले। पिंकी, फिर दे द्यांगे उनके, आपां के खा के मर गए? कद दे दे के बेइज्जती कराई पाछे, तड़के के कहोगे? भई इसका बेटा जणो कमा के देंदा कोनी होगा। आए माँ, मन्ने जब भी तनख्वाह मिला नी, मैं तेरे ते 2000, 4000, 10,000 रुपये तन्ने देंदा कोनी। बेटा। जितनी तनख्वाह है तेरे हाथ में दूं। अरे रुपये सारे धरे हैं। तो फिर उनका फायदा क्या होया? तू जब मंगती बन गई गाल में। अरे 20-30 खातर 500 का खुलाण नै जी को यो लोभ, यो कोन छूटदा माँ पै। अरे यो लोभ ले बैठा आज, लाखां की टूम गई। इब एक बात बता माँ मेरे ते, वे लाखां रुपए की टूम चली गई, कोई समाधान है? तेरे ते कह कह के छीक लिया माँ, यो लोभ करना छोड़ दे माँ, लोभ करना छोड़ दे। मैं भी करूँ हूँ, मैं भी लोभ करूँ हूँ, पर इतना भी लोभी नहीं होणा चाहिए जो अपणा घर नै ढा दे। मन्ने कोन बेरा था मैं इतना धोखा खा जाऊंगी। हैं? अरे मन्ने माफ कर दे, मैं तो न्यू कहूँ, आज तै पाछे यो लोभ भी छोड़ दूंगी। अर बेटा, यो लेणा देणा भी छोड़ दूंगी। थाम करो, जिसी रोटी दोगे मैं तो उसी खा लूंगी। क्यों खा लेगी माँ तू? घर की बड़ी है तू, ठीक है, लोभ करना तो तेरी जायज बात है, छोड़ देगी, लेकिन घर के बड़ी होण के नाते लेण देण तू ही करेगी। अर एक बात और, उन टूमां में ना मेरी माँ का हार था, अर आखिरी निशानी वा मेरी माँ की, मन्ने वो हार चाहिए, मेरा वो हार बणवा दियो बस। अर सेम उसा ए, अर चाहे मन्ने वो ही ल्याके दो, किते तै ल्याके दो नी। ये वो तो आवे कुकर था। अर बात रही टूम की, कोई बात कोनी, तेरी टूम का भी जुगाड़ करांगे। अर जब माँ ए जा ली तो उसकी निशानी का के करेगी? क्यों? ना बेटा, वा तो इसकी बात साची है, इसकी माँ की निशानी थी, हैं, अर आपां नै घाली थी, मंगलसूत्र अर सब किमे तो था। माँ, सांप टप गया, लकीर नै पीटदे रहो, कोई फायदा है? जब ए न्यू कहा करैं, घणा लोभ नहीं करणा चाहिए, अर घणा स्याणा दो बर पो की खावै अर फिर भी भूखा सोवै। वा कहावत माँ के ऊपर फिट बैठण लाग रही है। वाए बन गई बेटी। इब एक बारी को चाहे 100 बारी को, मेरे तै तो गलती होगी, जिंदगी की सारे तै बड़ी गलती होगी बेटा। सबक है माँ यो, बूढ़ी लुगाई सोचे तो न्यू है, जणु के ना लिया रे, दो पीसे आड़े बचा लियो, लेकिन वा इस बात का जोड़ को लगांदी, दो पीसे बचाणे के चक्कर में तू लाखों रुपए की यात्रा करवा लेगी, लाखों रुपया नुकसान हो गया। हाँ, बस बात तो 500-400 की थी, सुनार 500-400 ले लिया रे, तो यो मखा 100-150 में दो देगा तू, हैं? अरे भाई, देखण आले, थाम भी सुन ल्यो, जो मेरी माँ ने गलती करी है ना, या गलती लगभग हर बुढ़ी करे है, न्यू सोचे है, दो पीसे आड़े बचा ल्यूं और दो पीसे आड़े बचा ल्यूं। और आजकल भाई ये गालां में घूमण आले हो यार नी, ये ठग है भाई, इन तै जितना बचा जावे उतना ही ठीक। अर पहलड़ी लुगाइयां का लोभ करण का तरीका ए अलग सै, वो छुटदा कोनी, मरणा ए मर जाएंगे पर लोभ करणा नहीं छोड़ेंगे। हाँ। इसी के साथ भाई राम राम राम। या छोटी सी वीडियो बनाई है, या थामने देखी पाछे आच्छी लागी हो तो कमेंट करियो भाई, और चैनल शेयर करियो और सब्सक्राइब करियो। और कोई माले कमी लागे तो बस कमेंट करके ना जरूर बताइयो, उसने अगली वीडियो में पूरी भी करांगे। इसी के साथ राम राम। राम राम।